अस्सलाम वालेकुम। RBS बेसिक रिसर्च अकेडमी मां तव्हां सभिनी खे भली कार चवां थो। अॼु हिन वीडियो नंबर 13 में आउं डिस्कस कंदुसि त एवोल्यूशन ऑफ रिफ्लेक्टिव मेजरमेंट मॉडल्स। जेके रिफ्लेक्टिव मेजरमेंट मॉडल आहिनि उनजी कीअं एवोल्यूट कजे, उनखे कीअं असेस कजे, इन हवाले खां इन पूरी वीडियो में आउं डिस्कस कंदुसि। दोस्तों, जेके मेजरमेंट मॉडल आहिनि या असां ईअं सम्झूं था वीडियो ॾिसी रहे पिक्चर ॾिसी रहिया हो जंहिंमें असांखे मेजरमेंट मॉडल ऐं स्ट्रक्चर मॉडल ॿई धार मिली रहिया आहिनि। हिन असां वीडियो में मेजरमेंट मॉडल जी ॻाल्हि कंदासीं जंहिंमें असांखे ॿ जेके असांखे मिलनि था, हिकिड़ो रिफ्लेक्टिव मिले थो ऐं ॿियो फॉर्मेटिव। रिफ्लेक्टिव ऐं फॉर्मेटिव छा हूंदा आहिनि, ॿिन्ही में कहिड़ो फ़र्क़ु आहे, उन हवाले खां तव्हां इमेज ॾिसी रहिया हो हिते त उहो पूरो ॿ वीडियो मुंहिंजा अवेलेबल आहिनि। टाइम ते तव्हां उनखे ॾिसी वठंदव त बहितर रहंदो। ऐं इन खां अलावा दोस्तों अचो त असां पंहिंजे हिन प्रोजेक्ट ते कमु कयूं, जंहिंमें असां जेको फाइल खयो आहे उहो आहे फैक्टर इन्फ्लुएंसिंग ऑन रेस्टोरेंट सिलेक्शन। यानी कि रेस्टोरेंट्स खां सिलेक्ट कयूं था, उन सिलेक्शन में असांखे कहिड़ा फैक्टर इम्पैक्ट कनि था, उन हवाले खां हिकिड़ो असां वटि मॉडल आहे, डेटा आहे जेके असां कमु कयूं था। हीउ असांजो मॉडल आहे जेको तव्हांजे साम्हूं खुली। ऐं इन खां अलावा असां वटि इन जा जेके रैकर्ड्स आहिनि, जेके डेटा ऑब्जर्वेशन्स आहिनि, इहे 257 इन जो ऑब्जर्वेशन्स आहिनि हिन पूरे में। ठीकु आहे, असांजी मॉडल जेको आहे उहो थोरो ॿाहिरि आहे, माना वाइड आहे, पंहिंजे एरिया थोरो घटि कंदासीं। इनखे घटि करण लाइ असां वटि ही ज़ूम आउट आहे, त जीअं ही ज़ूम आउट थींदो वेंदो त हाणे असांखे पूरो जेको असांजो आहे हिकु हंधि अची वियो। ठीकु आहे, हाणे असां इन मॉडल खे असेस कंदासीं त इन मॉडल जेको आहे असांजो रिफ्लेक्टिव आहे ऐं रिफ्लेक्टिव आहे त जेके बि असेसमेंट उहा ठीकु वञे थी या नथी वञे। इन हवाले खां कीअं सम्झी त हीउ रिफ्लेक्टिव आहे, इन लाइ सभ खां पहिरीं असां ॾिसंदासीं त जेके एरोज़ आहिनि उहे असांजे लिटिल वेरिएबल खां इंडिकेटर तरफ़ वञनि था, त इहे असांजो रिफ्लेक्टिव आहे। असां जेके बि असां ॾिसंदा उहे सभई असांजा हिन में रिफ्लेक्टिव, जेको बि मॉडल आहे हिन में जेतिरा बि तक़रीबन 7 कंस्ट्रक्ट आहिनि, 7 ई असांजा रिफ्लेक्टिव आहिनि। त इन हवाले खां असां ते कमु कंदा। सो असांजो उन खां अलावा असां ते ॾिसंदासीं त इहे असांजा इंडिकेटर्स आहिनि। ठीकु आहे, ऐं उन खां पोइ असां हलूं था पंहिंजे मॉडल तरफ़ त असां इनखे कैलकुलेट कयूं। ठीकु आहे, डेटा बि असां वटि आहे, पर इन खां अॻु में ॿी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां। लैंग्वेज में वञी करे असां ॾिसंदासीं त असांखे हिते उर्दू जो ऑप्शन बि मिले थो। यानी साॻियो ई जेको सॉफ्टवेयर तव्हांजे उर्दू में बि अची थो वञे कि तव्हां मुनासिब सम्झो त तव्हांखे उर्दू में बि कमु जेको आहे इन ज़बान कन्वर्ट करे तव्हां उन कमु करे सघो था। बहरहाल असां अंग्रेज़ी ते ई फोकस कयूं त बहितर आहे। ठीकु आहे, हीअ असांजो वरी उते ई ट्रांसलेट थी वियो अंग्रेज़ी में। हाणे असां वेंदासीं कैलकुलेट में। कैलकुलेट में जी त हाणे मां अॻु में तव्हांखे ॿुधाए चुको आहियां कि जेकॾहिं असांजा फॉर्मेटिंग टोटली त असां PLS एल्गोरिथम में वेंदासीं, पर जेकॾहिं असांजा रिफ्लेक्टिव आहिनि कंस्ट्रक्ट असां कंसिस्टेंट PLS एल्गोरिथम में वेंदासीं। ठीकु आहे, जेकॾहिं मिक्सचर आहिनि, कुझु असां रिफ्लेक्टिव कुझु फॉर्मेटिव आहिनि, पोइ बि असां कंसिस्टेंट PLS एल्गोरिथम में। सो असां कंसिस्टेंट PLS एल्गोरिथम में वञूं था। जॾहिं हिते असां आयासीं त असांखे कुझु ॿिए शयूं मिलनि थियूं। ॿी तौर ते एज़ इट जेको डिफॉल्ट आहे उहो वधीक बहितर आहे। ठीकु आहे, उन में असांजो जेको असां टे शयूं मिलनि थियूं, पाथ आहे, फैक्टर आहे, सेंट्रॉइड आहे। हीअ उन डिटेल आहे त इन में लिखियो त पाथ या सेंट्रॉइड जेको बि आहे, इन में जेके तव्हां कोई बि अप्रोच तव्हां उन रिज़ल्ट जेकी निगलिजिबल तमामु थोरो फ़र्क़ु पवंदो आहे। इन करे जेको पाथ आहे बाय डिफॉल्ट इनखे असां चेक रखियो आहे, पर जेके तव्हां फैक्टर ते कमु कयो त हिन में तव्हां करे सघो था, सेंट्रॉइड ते बि। तो पाथ ते जो फ़ाइदो इहो आहे कि इहो जेको असांजो आहे R स्क्वायर, जेके तव्हां चई इन R स्क्वायर खे वधाईंदो आहे, ऐं जेका R स्क्वायर खे वधाईंदो आहे। ठीकु आहे, उन खां मैक्सिमम आइट्रेशन 300 बाय डिफॉल्ट। ठीकु आहे, ठीकु आहे, उन खां पोइ असां हलूं था हिन फुल रिपोर्ट ते त ही क्लोज कैलकुलेशन डायलॉग बॉक्स क्लोज करे छॾींदो, लीव कैलकुलेशन डायलॉग बॉक्स ओपन रहंदो, ख़ाली खुलियल बि रहंदो, पर असांखे खपे फुल रिपोर्ट। इनखे असां फुल रिपोर्ट का ऑप्शन कंदासीं। जेके तव्हां बंदि करणु चाहियो क्लोज कयो। उन खां अलावा वरी मोड में तव्हां क्लिक कंदो त खोड़ सारी डिटेल तव्हांखे मिली वेंदियूं। ठीकु आहे, असां कैलकुलेशन ते वञूं था। कैलकुलेशन सो थी रहियूं आहिनि, तमामु जल्दी कैलकुलेशन थी वेंदियूं आहिनि। हाणे हिते असांखे ही कुझु रिज़ल्ट्स मिली रहिया आहिनि, ही सभु रिज़ल्ट्स आहिनि। हाणे तव्हां हिते ॾिसो जेके बि असां वटि ही हाइपर लिंक्स आहिनि हिन सभिनी में, हिते तव्हां ॾिसो स्मार्ट PLS 2 जो हिकु हाइपर लिंक जो वर्जन साॻियो ई, हिन में कुझु शयूं असां वटि वधीक आहिनि। इहा करेक्शन वैल्यू C आहे, मॉडल फिट आहे, इहे कुझु हिन खां वधीक आहिनि।
त जो सो जीअं नओं को अची थो वञे त ज़ाहिर आहे उन में जेको वर्जन अची थो ज़ाहिर आहे उन कुझु एडवांसमेंट थो हिन में 3 में इहा कुझु एडवांसमेंट आहे तव्हांजे हुनजे पंहिंजे मुक़ाबले में ठीकु आहे बहरहाल हाणे असां सभ खां पहिरीं असां छा कंदासीं स्टॉप क्राइटेरियन चेंज खे ॾिसूं त इहो असांजो आहे थिए थो या नथो थिए त इन हवाले खां आहे त कन्वर्जेंस माना स्टॉप क्राइटेरियन मक़सदु छा जेको वेरिएबल्स या कन्वर्जेंस थिए थी या नथी थिए त इहो लाज़मी आहे इहो चेक करणु सो ईअं थींदो आहे त 99.99% जा कन्वर्जेंस थी वेंदी आहे इन में को बि मसइलो न हूंदो आहे ऐं इहो माना जेकी इन जूं पंहिंजो क्राइटेरियन चेंजिस आहिनि जेके आइट्रेशन्स थींदियूं आहिनि उहे अची करे 3 सौ ते बंदि थी वेंदियूं आहिनि ठीकु आहे ऐं उन खां पोइ असांखे कुझु आइट्रेशन मिलनि जीअं त असांजे 7 कंस्ट्रक्ट 7 जी असांखे आइट्रेशन मिलनि थियूं इन जो मक़सदु इहो ठीकु आहे माना रेयरली जेको आहे उहो कन्वर्जेंस जेको इशू थींदो आहे जेके कन्वर्जेंस जो इशू थिए थो मक़सदु तव्हांजे डेटा में को सीरियस इशूज़ आहिनि त नॉर्मली ठीकु आहे कन्वर्जेंस जो इशू कोई कोन थींदो आहे ऐं जेका स्टॉप क्राइटेरियन चेंजिस उहो ठीकु थी वेंदियूं आहिनि अच्छा जी उन खां पोइ आहे त असां ॾिसंदासीं हिन में त असां हाणे रिफ्लेक्टिव मेजरमेंट मॉडल आहे असां उनखे कीअं मुयसरु कयूं मुंहिंजा 4 तरीक़ा आहिनि हिकिड़ो आहे इंटरनल कंसिस्टेंसी ॿियो आहे इंडिकेटर रिलायबिलिटी टियों आहे कन्वर्जेंट वैलिडिटी ऐं आख़िर में आहे डिस्क्रिमिनेंट वैलिडिटी ये 4 शयूं आहिनि जी मदद सां असां रिफ्लेक्टिव मेजरमेंट मॉडल खे असेस कंदा आहियूं त पहिरियों असां वटि आहे इंटरनल कंसिस्टेंसी हाणे इंटरनल कंसिस्टेंसी जो मक़सदु मां तव्हांखे सम्झाईंदो हलां थोरो त इन हवाले खां असां पंहिंजी क्वेश्चनर ते अचूं था ठीकु आहे क्वेश्चनर खे खणी था अचूं अच्छा हिन मॉडल जो क्वेश्चनर आहे जेको आहे हिन जो आहे इन्वेस्टिगेटिव स्टडी फैक्टर इन्फ्लुएंसिंग ऑन द डायनेमिक जेके बि आहिनि बहरहाल हाणे इन में जेको पहिरियों फैक्टर असांजो आहे कंस्ट्रक्ट जेको आहे उहो आहे असांजो क्वालिटी ऑफ फिजिकल एनवायरनमेंट यानी हिकिड़े ठीकु आहे हिकिड़े रेस्टोरेंट जो अंदरि क्वालिटी जेको आहे फिजिकल एनवायरनमेंट हाणे इंटरनल कंसिस्टेंसी मक़सदु इहो आहे जेके अंदरि जेके सवाल आहिनि छा इहे सभई इन हिकिड़े कंपोनेंट खे मुयसरु कनि था या ॿी कंहिं शइ खे मुयसरु कनि था ठीकु आहे फूड क्वालिटी तव्हां ॾिसो त फूड क्वालिटी अंदरि में जेके इंडिकेटर आहिनि फूड क्वालिटी खे मुयसरु कनि था या इन सां गॾु गॾु ॿी शइ खे बि मुयसरु कनि था इनखे असां इंडिकेटर या असां इनजी इंटरनल कंसिस्टेंसी असां चवंदा आहियूं इंटरनली इहे सभु आइटम कंसिस्टेंट आहिनि हिक ॿिए सां या न आहिनि इन शइ खे असां चेक कंदा आहियूं इंटरनल कंसिस्टेंसी में सो इन जे लाइ इंटरनल कंसिस्टेंसी हाणे इंटरनल कंसिस्टेंट खे चेक करण जे लाइ असां जेको बहितरीनु टूल आहे उहो असांजो आहे कंस्ट्रक्ट रिलायबिलिटी एंड वैलिडिटी हाणे इन में असांखे 3 ऑप्शन मिली रहिया आहिनि जेको क्रोनबा अल्फा आहे कंपोजिट रिलायबिलिटी आहे ऐं एबी आहे इहे 3 शयूं असां वटि आहिनि जेके जी मदद सां असां इनखे चेक कयूं था ठीकु आहे सो हाणे असां क्रोनबा अल्फा खे थोरो पढ़ंदासीं स्पीचिस में मां काफ़ी ॻाल्हि करे पंहिंजे वीडियोज़ में बि कार कई क्रोनबा अल्फा त इहो तव्हांजी कंस्टेंट वैलिडिटी खे चेक इन जो जेको घटि में घटि आहे उहो 0.7 लेकिन 0.7 खां मथे थो अची वञे क्रोनबा अल्फा जो वैल्यू कंहिं बि कंस्ट्रक्ट जो त उहा उनजी इंटरनल कंसिस्टेंसी उहा एस्टेब्लिश्ड आहे ठीकु आहे हिते जेके बि उहे सभु ग्रीन में आहिनि सभिनी जी का इंटरनल कंसिस्टेंसी एस्टेब्लिश्ड आहे ठीकु आहे तव्हां भले इन जा जो क्वेश्चनर आहे उहो बि मां लिखी छॾियां उहो तव्हां पढ़ंदो तव्हांखे को बि अहिड़ो आइटम न मिलंदो जेको कंहिं बि कंस्ट्रक्ट जेको उन आइटम खां जी उन कंस्ट्रक्ट खां निकिरी करे ॿी शइ खे कंहिं शइ खे मुयसरु कंदो हुजे इन जे करे इन सभिनी जी इंटरनल कंसिस्टेंसी ठीकु आहे क्रोनबा अल्फा खां हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि मां कंदो हलां त इहो छा कंदो अज्यूम कंदो आहे त जेके बि इंडिकेटर उहे सभई बराबरि जा रिलायबल आहिनि ठीकु आहे ऐं इन हवाले खां ऐं जेका जेको इंडिकेटर जी रिलायबिलिटी उहा बराबरि आहे सभिनी जी पर PLS-SEM वरी छा कंदो आहे उनखे प्रायोरिटाइज़ कंदो आहे प्रायोरिटाइज़ जो मक़सदु इहो आहे त PLS-SEM जे लाइ जेके बि इंडिकेटर उहे सभु रिलायबल आहे कंहिंजी रिलायबिलिटी वधीक आहे कंहिंजी घटि आहे कंहिंजी अञा घटि आहे ठीकु आहे ऐं ॿियो जेको आहे त उहो क्रोनबा अल्फा उहो सेंसिटिव हूंदो आहे ठीकु आहे सेंसिटिव जे मक़सद में त जेतिरा तव्हांजो जेको आइटम आहे इन में अंदरि जेतिरा आइटम वधीक हूंदा उनजी ओतिरी क्रोनबा अल्फा जी वैल्यू अञा वधीक ईंदी जेतिरो आइटम घटि हूंदा ओतिरी घटि ईंदी ठीकु आहे बहरहाल क्रोनबा अल्फा जे हवाले खां जेको मिनिमम आहे उहा 0.7 आहे ऐं उन खां मथे जेतिरो हुजे उहो वधीक बहितर आहे इन हवाले खां हाणे क्रोनबा अल्फा जो असां ग्राफ ॾिसंदा हलो त हाणे ग्राफ में को बि इशू कोन्हे सभु ग्रीन आहिनि ठीकु आहे हिन स्टॉबिलिटी ब्यूटी की स्टॉबिलिटी ॾाढी ज़बरदस्त इहा आहे त जेको तव्हांजो बेंच मार्क आहे जीअं बेंच 0.7 तव्हांखे यादि रखण जी ज़रूरत ई कोन्हे उहो बेंच मार्क पाण ई हिन 0.7 आहे सभई 0.7 खां मथे आहिनि त ॻाल्हि ई ख़तमु ठीकु आहे सो इहो ॾाढो फ़ाइदो पवंदो आहे असांजे स्मार्ट PLS में असांखे बेंच मार्क खणी यादि रखण जी ज़रूरत न पवंदी आहे ठीकु आहे मैट्रिक्स अची आहे उन खां पोइ आहे कंपोजिट रिलायबिलिटी हाणे कंपोजिट रिलायबिलिटी
छा हूंदी आहे इहा क्रोम्बा अल्फा वांगुरु हूंदी आहे पर इहा अज्यूम न आहे कॾहिं त जेके बि इंडिकेटर्स जी लोडिंग आहे उहा बराबरि आहे इंडिकेटर जी लोडिंग उहा अॻिते पोइ मुख़्तलिफ़ में छो कंपोज रिलायबिलिटी सां जेको पेयरली उहो आहे स्मार्ट PLS जो ऐं क्रोम्बा अल्फा असां स्पीसीज़ में बि थींदो आहे पर क्रोम्बा अल्फा जी इशूज़ खे मदद रखंदी ही कंपोज रिलायबिलिटी जो बि हिते रखियो वियो आहे इन जी रेंज जेका उहा 0 to 1 हूंदी आहे पर जेकॾहिं तव्हांजो जेको कंस्ट्रक्ट आहे या क्वेश्चनर आहे उहो एक्सपर्टी जो नेचर जो आहे त पोइ 0.6 खां 0.7 0.6 ताईं बि हली वेंदो पर जेकॾहिं 0.7 खां घटि आहे त उहो कोन हली सघे पर एक्सपर्टी नेचर जो क्वेश्चनर कंस्ट्रक्ट आहे त पोइ ठीकु आहे 0.6 ताईं बि अची सघो था ठीकु आहे ऐं 0.6 सां घटि जेकॾहिं कंहिंजी अची थी वञे कंपोज रिलायबिलिटी त इन जो मक़सदु आहे त उहे सॼी को कंस्ट्रक्ट आहे उन में जेका आइटम आहे उहो इंटरनली कंसिस्टेंट न आहिनि यानी उन मां हिकु अहिड़ो इंडिकेटर आहे जेको कंहिं ॿी शइ खे मेजर करे थो उन शइ खे मेजर नथो करे उन खां पोइ जेकॾहिं वरी इन जी जेकॾहिं इंटरनल कंपोज रिलायबिलिटी जो वैल्यू जेकॾहिं 0.9 0.95 खां मथे थो अची वञे त इन जो मक़सदु इहे सभई आइटम में तौर ते हिकिड़ी शइ खे मेजर कनि था यानी एतिरो आइटम रखण जी का ज़रूरत कोन्हे हिकिड़ो आइटम रखो तॾहिं बि ठीकु आहे ऐं जेके असां चवंदा आहियूं त सिंगल आइटम कंस्ट्रक्ट सभिनी आइटम खे ख़तमु करे छॾियो हिकिड़ो आइटम रखी छॾींदो सिंगल आइटम कंस्ट्रक्ट खे स्मार्ट PLS बि आराम सां उनखे मैनेज करे वेंदो आहे ठीकु आहे तो इन हवाले खां कंपोज रिलायबिलिटी जो बि हिते अलॻि कंहिं क़िस्म जो को बि इशू तव्हांखे नज़र न अची रहियो आहे ऐं कंपोज रिलायबिलिटी बि असां वेंदासीं त उहा 0.7 जो तव्हां ॾिसो था बेंचमार्क हिते आहे उन हवाले खां सभु मथे सभु ग्रीन आहे ऐं उन खां पोइ आख़िरी में आहे एवरेज वेरियंस एक्सपेक्टेड ठीकु आहे हाणे ही एवरेज वेरियंस एक्सपेक्टेड हूंदो छा आहे इहो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इहो उनखे डिफाइन सां ईअं कंदा आहियूं त इहो ग्रांड मीन आहे ऑफ द वेरियस स्क्वायर्ड लोडिंग यानी कि लोडिंग असांजो उनखे तव्हां हर हिकु स्क्वायर कंदा उन खां पोइ डिवाइड कंदो उनखे नंबर सां त उहो असांजो निकिरी ईंदो असां उनखे ABE चऊं था इन हवाले खां मां तव्हांखे ॿुधायां इहो कीअं हाणे असांजो मिसाल ही आहे असांजो नंढो फूड क्वालिटी हाणे फूड क्वालिटी में जेका असांजी लोडिंग्स आहिनि उहे असांजी लोडिंग्स आहिनि ठीकु आहे हाणे पहिरीं लोडिंग आहे 0.773 इनखे तव्हां स्क्वायर कयो जेको जवाबु अचे उते रखो वरी 0.6828 खे स्क्वायर कयो जेको जवाबु अचे उहो हुन मथे जवाब में जेको आहे शामिल कयो जोड़ कयो ऐं उन खां पोइ वरी टियों आहे 0.732 इन जो स्क्वायर कयो ऐं टिनी खे पाण में जमा जोड़ कयो उनखे डिवाइड कयो टिनि सां जीअं डिवाइड कंदव त पोइ फूड क्वालिटी जो जेको आइटम आहे इन जो असांजो जेको एवरेज आहे फूड क्वालिटी जी ही 0.5 इहो अची वेंदो यानी ही जेको ही प्रोडक्ट आहे तव्हांजी हिन टिनी जी एवरेज जी ठीकु आहे इहा प्रोडक्ट आहे ठीकु आहे ऐं जेको आहे रेस्टोरेंट इमेज जेका प्रोडक्ट आहे उहा इन सभिनी जी उहा रेस्टोरेंट इमेज जी प्रोडक्ट ही आहे ठीकु आहे हाणे तव्हां सम्झी वियो त ABE छा हूंदो आहे इन से असां कीअं ठीकु आहे हाणे असां ॿी अचे थी कन्वर्जन वैलिडिटी हाणे कन्वर्जन वैलिडिटी खे असां चेक करण लाइ असां वरी ॿ तरीक़ा आहिनि हिकिड़ो तरीक़ो आहे आउटर लोडिंग ऐं ॿियो तरीक़ो आहे AVE हाणे AVE जे बारे में मां तव्हांखे ॿुधायो हाणे AVE जो जेको आहे उहो घटि में घटि उहो असांजो अचे 0.5 जे 0.5 खां घटि ईंदो त यानी AVE उनजी जेका उहा घटि आहे यानी जेको आहे इन वारी असां हिते ॾिसूं था त ही जेके ॾिसो ही बेंचमार्क अची वियो 0.5 ते अची वियो इन खां मथे जेके ग्रीन आहिनि इन खां घटि उहे असांजा रेड आहिनि सो जेके 0.5 खां घटि आहिनि उहो ठीकु उहो रेड में अची विया हाणे इनखे वधाइजे कीअं इन जे लाइ हिकिड़ो तरीक़ो आहे इन हवाले खां तव्हां हिते ॾिसी रहियो इमेज बि अची रहियो आहे जंहिंमें असांजो आउटर लोडिंग रेलिवेंस टेस्टिंग ही तव्हां हिते ॾिसी रहिया इन में पहिरियों कॉलम आहे आउटर लोडिंग रेलिवेंस उन में टे हेठां कॉलम अचनि था त आउटर लोडिंग जी 40 खां घटि आहे त आउटसाइड तव्हां हुनखे जेको आहे छा कयो डिलीट करे छॾियो माना डिस्ट्रॉय करे छॾियो हाणे इन में हवाले खां जेके बि असां वटि जेके इंडिकेटर्स आहिनि जेके इन में किथे बि तव्हांखे इहो नज़र न अची रहियो आहे असांजी आउटर लोडिंग 0.4 खां घटि आहे किथे बि तव्हांखे नज़र कोन अची रहियो आहे सभई घटि में घटि 0.4 खां मथे आहे त यानी हिते किथे बि असांखे कंहिं बि इंडिकेटर खे डिलीट करण जी ज़रूरत न आहे उन खां पोइ आहे त आउटर लोडिंग जी 0.4 खां 0.7 जे विच में आहे त पोइ तव्हां इनखे डिलीट करे जेको आहे सघो उन लाइ वरी अॻिते छा आहे त उनजो इम्पैक्ट चेक कबो आहे जेकॾहिं उनखे डिलीट करण सां उनजी ABE वधे थी मिसाल जेकॾहिं हिनखे फूड क्वालिटी मिसाल ही असांजो घटि आहे 0.569 इहो असांजो घटि आहे 0.7 खां
ठीक है। अच्छा इतनी बी गाल मां कंदो हुन खां मूंखे ॾिसी पई त जंहिंजो बि वैल्यू 0.78 खां घटि आहे त उहो जेको इंडिकेटर आहे उहो 50% खां घटि थो अचे। उनजे करे त असां 0.708 के स्क्वायर कंदासीं त उहो 50 ईंदो, 0.5 ईंदो। जेकॾहिं कंहिंजो बि वैल्यू हाणे जीअं ही 0.757 इहो असांजो इंडिकेटर 0.5 खां मथे आहे, छो जो इहो 0.708 खां वधीक आहे। इन करे ही असांजो 0.7 खां घटि आहे त यानी इहो जेको असांजो इंडिकेटर आहे इहा इन जी जेका ए बी उहा घटि आहे। ठीकु आहे। उन खां पोइ आहे त जेकॾहिं असां उनखे रीड कयूं था, मिसाल हिनखे असां रीड कयूं था त छा इंसान ए बी तव्हांजी वधे थी, जेकॾहिं वधे थी त तव्हां रीड करे छॾियो, पर जेकॾहिं तव्हांजी रीड करण सां ए बी नथी वधी वञे त बहितर तव्हां उनखे रखी छॾियो। ठीकु आहे। इहा जेको आहे तव्हां हिते ॾिसी रहिया आहियो। सो हाणे असां छा कंदासीं त असां ॾिसूं त ए बी असांजूं आहिनि कंहिंजूं घटि घटि, ही मुख़्तलिफ़ घटि आहिनि। मिसाल असां ॾिसूं था त भई असांजो आहे कस्टमर सर्विस, सभु खां ॾिजी जेका उहा कस्टमर सर्विस आहे 0.5 ते। असां कस्टमर सर्विस जो हिकिड़ो इंडिकेटर रीड करे ॾिसूं छा थो थिए। हाणे ही असांजो कस्टमर सर्विस जो घटि में घटि जेको उहो आहे CS3 आहे। इनखे तव्हां रीड कयो, रीड कंदो त तव्हांखे ॿीहर जेको आहे असांखे